नमस्कार, जय जोहार संगवारी हो। छत्तीसगढ़ी के नंबर 1 यूट्यूब चैनल म आप जम्मो झन के स्वागत हे। त समाचार के शुरुआत करबो आज के प्रमुख समाचार ले। 29 लाख के ठगी कर अनाज व्यापारी फरार। रामानुगंज थाना क्षेत्र म अनाज व्यापारी के द्वारा किसान अउ आम लोगन के संग ठगी करके फरार होए के मामला आगू आए हे। जी हां, रामानुगंज पुलिस पीड़ित के शिकायत म मामला दर्ज करे हे अउ जांच म जुट गए हे। मानसून के एंट्री के बाद पहली बार बस्तर म लगातार 2 दिन ले बारिश होवत हे। मौसम विभाग दंतेवाड़ा जिला म सबले ज्यादा 87 एमएम बारिश दर्ज करे गए हे अउ दंतेवाड़ा के रोंजे गांव म आकाशीय बिजली गिरे ले छह ले सात मवेशी के मौत होए हे। 1 जुलाई ले 420 नइ रहय, हो जाही 316। हत्या 302 नइ रहय, 101 हो जाही। छत्तीसगढ़ संग अब देश भर म भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता अउ भारतीय साक्ष्य अधिनियम लागू हो जाही। रिश्वत लेवत पटवारी गिरफ्तार, किसान ले मांगे रहिस काम करे के बदला 4000 रुपया। एंटी करप्शन ब्यूरो एक पटवारी ला 4000 रुपया के रिश्वत लेवत गिरफ्तार कर लिए हे। जी हां, पटवारी एक किसान ले जमीन के कागजात सुधारे सेती मांगे रहिस रिश्वत। पटवारी हल्का नंबर 9 ग्राम पंचायत किकिरदा म प्रभारी पटवारी किसान ले 6000 रुपया के मांग करे रहिस। पटवारी के कार्यशैली ऊपर उठिस प्रश्न चिन्ह। छोटे-छोटे काम सेती पटवारी किसान मन ले मांगत नजर आथे रुपया पैसा। पहली बारिश म ही जिला प्रशासन के खुलिस पोल। मानसून के एंट्री अब हो चुके हे अउ सबो जगह लगातार बारिश होवत हे। पहली ही बारिश म बीजापुर के अलग-अलग जगह म बदहाल के तस्वीर आगू आए हे। पुलिस विभाग म नौकरी लगाए के नाम म ठगी, 2 साल ले फरार आरोपी गिरफ्तार। जी हां, आरोपी 3 लाख रुपया लेके नौकरी नइ दिलइस। मामला म एक आरोपी पहिली हो चुके हे गिरफ्तार। बॉयफ्रेंड ला हीरो बनाना चाहत रहिस सीएचओ, अपन खुद के रचिस अपहरण के झूठा साजिश। बिलासपुर के होटल ले दुनों गिरफ्तार। स्वास्थ्य अधिकारी सीएचओ के अपहरण अउ फिरौती के मामला के अब करिस पुलिस पर्दाफाश। विधायक पुन्नूलाल मोहले के विवादित बयान आगू आए हे। वीडियो म विवादित बात करत नजर आवत हे छत्तीसगढ़ के पूर्व मंत्री पुन्नूलाल मोहले के एक वीडियो। कार म बैठे हुए बाहर म खड़े कोनो अनजान आदमी ले गोठ बात करत नजर आवत हे। जैजेपुर पुलिस के कार्रवाई, जिहां ओटीपी पूछ के 28,11,000 रुपया के ऑनलाइन धोखाधड़ी के मामला आगू आए हे। शेयर मार्केट म ट्रेडिंग के झांसा देवत ए कार्रवाई। हमर चैनल कोति ले आप जम्मो ले अपील कि ए प्रकार के कोनो भी झांसा म मत आवा। जैजैपुर के बेलादुला के खरवानी के डोकरी बाई के दसगात्र अउ चंदन पान म सबो के सुख दुख हितवा इंदिरा राजेश लहरे पहुंच के शोकाकुल परिवार म शामिल होइन हे। बेलादुला के लक्ष्मण पिता भालू श्यामलाल केवट के सड़क दुर्घटना म बिलासपुर के अस्पताल म इलाज के बेरा मृत्यु। 29 तारीख के गांव के शमशान घाट म दिन हे अंतिम विदाई। मुक्ति धाम नइ रहे ले होवत हे भारी परेशानी, जिम्मेदार मन नइ देवत हे कोनो ध्यान। जिला पुलिस जांजगीर चांपा द्वारा नवा कानून के क्रियान्वयन उत्सव जिला के सबो थाना चौकी म हर्ष उल्लास के संग मनाए गेस। आप मन ल बता दें कि 1 जुलाई 2024 ले लागू होवइया भारतीय न्याय संहिता 2023, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023 अउ भारतीय साक्ष्य अधिनियम 2023 के बारे म जिला के सबो थाना चौकी म जनता मन ल दिन हे जानकारी। मालखरौदा के चंदा क्रेशर उद्योग नगझर म 100 लीटर डीजल चोरी के एक आरोपी गिरफ्तार। ग्राम नगझर स्थित चंदा क्रेशर उद्योग म सुपरवाइजर के काम करत रहिन, जेन ह 27 जून 2024 के रतिया बेरा 7 बजे क्रेशर म ही काम करोइया आरोपी वीर सिंह सिदार, पिता अजीत सिंह, उमर 20 साल, रहुया कन्हईडीह, थाना मालखरौदा क्रेशर म रखे 100 लीटर डीजल ल चोरी करत पकड़ाइस। जबरदस्ती बलात्कार करोइया आरोपी गिरफ्तार। मामला जैजेपुर थाना के अंतर्गत, जिहां आवेदिका पीड़िता थाना आके आवेदन पेश कर रिपोर्ट दर्ज कराए हे कि अनावेदक रामेश्वर प्रसाद चंद्रा के घर म मजदूरी के काम करे जावत रहिस। पीड़िता ला अपन कमरा म बुला के अउ जबरदस्ती अपन पलंग म लेटा के बलात्कार के घटना ला अंजाम दिन हे। जिला सक्ती पुलिस के मानवीय व्यवहार, बुजुर्ग महिला के घर जाके पासपोर्ट वेरिफिकेशन करिन। जिहां श्रीमान पुलिस अधीक्षक महोदया सक्ती सुश्री अंकिता शर्मा के निर्देशन म डीएसपी शाखा पुलिस अधीक्षक कार्यालय सक्ती म आमजन के सहायता व ऑनलाइन चरित्र प्रमाण पत्र अउ अन्य सेवा दिए जावत हे। सक्ती कलेक्टर के आदेश के बावजूद अब तक शिकायत जांच अधूरा। मामला हरदी ग्राम पंचायत के, जिहां ग्राम पंचायत सचिव प्रेमलाल नारंगे के द्वारा 46,42,000 रुपया के फर्जी तरीका ले आहरण कर गबन के आरोप म आज तक कोनो जांच नइ होय ले लोगन मन म नाराजगी अउ आक्रोश। बिहान के 35 महिला मन सीखिन सब्जी खेती के नवा तरीका। पुटपुरा नर्सरी के करिन भ्रमण। भारतीय स्टेट बैंक ग्रामीण स्वरोजगार प्रशिक्षण संस्थान जांजगीर द्वारा नवागढ़ ब्लॉक अंतर्गत ग्राम पंचायत कनई के आश्रित ग्राम नवापारा स्थित मौली दाई मंदिर परिसर म बिहान के 35 महिला मन साग सब्जी खेती अउ नर्सरी प्रबंधन के निशुल्क 10 दिवसीय प्रशिक्षण दिए गइस। हमर चैनल सीजी पंचायत न्यूज म रोज नवा नवा छत्तीसगढ़ी समाचार सुने सेती चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब जरूर करव।